सिंध जी अगर हिस्ट्री में ॾिसूं त एतिरे वॾे अंग में माण्हू कैदी फरार थिया। सखर जेल ब्रेक थियो ज़िया जे ज़माने में, जंहिंखां पोइ धाड़ेल राज पंहिंजे उरूज ते, छाकाणि में तमामु हीनियस ऐं नटोरियस धाड़ेल हुन में हुआ। ऐं उनजे पोयां मुख़्तलिफ़ कॉन्स्पिरेसी थ्योरीज़ हुयूं त सखर जेल छो ब्रेक थियो। ज़िया जो ज़मानो, गौस अली शाह साहब हुआ चीफ मिनिस्टर। पोइ सिंध में ओचितो धाड़ेल वेव जेका हुई उहा अञा उरूज ते पहुती। पर हिते सरकार चए पई त को बि एॾो ख़तरनाक ॾोहारी न आहिनि, ही न आहिनि, हू न आहिनि, ऐं ही मोटी ईंदा। पर न मोटिया त हिननि ते केस सख़्तु केस दाख़िल कया वेंदा। थी सघे थो मोटी बि अचनि, 100-125 सरकारी अंग अखर मूजिबि रहिजी विया आहिनि। लेकिन यासिर जेका अजीब ॻाल्हि आहे त जेको मौक़ुफ़ साम्हूं अचनि पिया, सरकारी मौक़ुफ़ इहो आहे त ज़िलज़िले जा झटका आया त एहतियातन हुननि खे ॿाहिरि कढियो वियो, कैदियुनि खे। पोइ हू भॻा ऐं गेट टोड़े हलिया विया। सुप्रिटेंडेंट जेको मुअतल थियो आहे उहो चए थो त न न असां गेट न टोड़िया, पाण भॻा, पाण गेट टोड़े भॼी विया। हा, मूं ते बि मारे तशदुद कयो अथऊं, मारियो अथऊं, गोलियूं हलायूं। छा चवनि था हिकिड़ो कैदी मारिजी वियो? चवनि था गोलियूं हलायूं अथऊं। हिकिड़ो एफसी जो एहलकार बि चवनि था ज़ख़्मी थी वियो। ठीकु। हाणे ॻाल्हि इहा आहे त ॿई मौक़ुफ़ अगरि पाण ॾिसूं त दिलचस्प आहिनि। उहो टी ॻाल्हि जी तब्दील थी वई त ॾार पइजी विया, पोइ भित टुटी पई, पोइ हुन मां निकिरी आहे। छाकाणि त ज़िया लंझार साहिबु चवनि था त भित न टुटी आहे। त अगरि ॿ मौक़ुफ़ बाक़ी रहिजी विया त ही पाण ॿाहिरि कढियो वियो कैदियुनि खे ऐं कैदी पोइ वठी भॻा, या हू पाण ई गेट तोड़े निकिरी विया। ॿई मज़ाक़ ख़ेज़ आहिनि। छाकाणि त ज़िलज़िले जा झटका आया त जेल जो जेको जेल जेके SOPs आहिनि उन में त इहो न आहे त तव्हां कैदियुनि खे ॿाहिरि कढी वठो, पोइ त ॻाल्हि ई ख़तमु थी वञे। ऐं केतिरी देरि ज़िलज़िलो हलियो आहे जो तव्हां तकड़ में खोलिया आहिनि दर ऐं हुननि खे कढियो अथव ॿाहिरि। पर अगरि पाण ई दरवाज़ा टोड़े निकिरी विया 200-300 माण्हू, त भई जेल त न थियो। पोइ त ईअं सुभाणे कोई ॿियो बि 200 माण्हू 400 माण्हू कैदी गॾु थी को बि जेल टोड़े छॾी। जेल जी असांजी सूरतयाल ॿिन्ही हवाले सां पैथेटिक आहे, ॾाढी अफ़सोसनाक ऐं दर्दनाक आहे। यानी जेल जी जेका अंदरूनी हालतूं आहिनि, जेको इंसाननि खे, कैदी आहिनि छा बि आहिनि पर इंसान आहिनि, उन्हनि खे जानवरनि खां बि हुननि सां बदतर सुलूक कयो वञे। जानवरनि सां अञा चङो सुलूक माण्हू पैट्स सां कंदा आहिनि, तमामु सुठो कंदा आहिनि। हुननि सां त मतिलबु तमामु बेरहमाणो हुते जेलनि जो माहौल आहे। त हुतां माण्हू सुधरण बदिरां वेतर वॾो ॾोहारी थी ॿाहिरि निकिरंदो आहे। इहो जेको करप्शन जो जहान आहे। हाणे हिते बि तव्हां चओ पिया कि 6000 कैदी हुआ, त मुंहिंजे ख़्याल कैपेसिटी 3000 जी हूंदी या 2500 जी हूंदी। माण्हू जो माण्हू मथां चाढ़िबो आहे, पोइ पैसा वठिबा आहिनि। त हींअर ताज़ो ही जेके ॿई अॼु IG साहिबु, IG जेल्स सभु काज़ी नज़ीर साहिबु उहो ट्रांसफर थिया आहिनि, ऐं सम सेतो साहिबु DIG हुआ उहो सस्पेंड थिया आहिनि अलॉन्ग विद द सुप्रिटेंडेंट। हीअ तव्हांखे यादि हूंदो 15-20 ॾींहं पहिरीं इहो साॻियो IG ऐं DIG हिक ॿिए सां WhatsApp ग्रुप ते ॾाढो ईअं तिखा मिठा थी विया। मतिलबु IG साहिब खे हो त ही DIG जेको आहे हू डिफैक्टो IG आहे, मूंखे हटाइणु चाहे, मुंहिंजे अंदरि अफ़सरनि जी पाण में झुंडापट थींदी आहे। पोइ DIG साहिब बि को गुफ़्ता ॻाल्हाया IG साहिब लाइ, पोइ चवनि था मुबैना तौर ते त पोइ मथां होम सेक्रेटरी ऐं ॿियनि ॿिन्ही खे चयो त बाबा हाणे पाण में विढ़ो न, सुठा ॿार थियल। हाणे IG ऐं DIG चेन ऑफ कमांड में अगरि हिक ॿिए लाइ जेके नेक ख़्यालात रखनि पिया, उहो अगरि जेल हलाईंदा, सुप्रिटेंडेंट्स करप्शन खां सवाइ रखिया ई नथा वञनि। सॼो हाणे को राज़ ई न आहे त जेल खाते जेतिरो जीअं ॿिया इदारा आहिनि, हीअ बि हिकिड़ो करप्ट तरीन इदारो आहे। लेकिन हिन में ॿी ॻाल्हि जेका आहे त माण्हुनि सां बि जेका वेधन अंदरि आहे। ॾिसो 100 जा 100 सैकड़ो माण्हू त हुते ॾोहारी न आहिनि, कई बेगुनाह आहिनि। पुलिस जे, भोतारनि जे, ॿियनि जे ग़लतफ़हमी ते अंदरि वेठल आहिनि। हाणे उहो असां वटि ज़ाहिर सुनवायूं लॻंदियूं आहिनि, जेसिताईं कानून पंहिंजो रस्तो ॻोल्हे ऐं पोइ छॾिजी वञनि त वॾी ॻाल्हि आहे। त उन में हू जेको अंदरि भोॻीनि था करप्शन जे करे, ऐं मतिलबु जेको हैदराबाद ऐं हिकिड़े ज़माने में हिकिड़े जज साहिबु लिखियो त फलाणे सुप्रिटेंडेंट खे जेल खां को 1/2 किलोमीटर परे रखंदा कयो। हीअ ज़हनी तौर ते, नफ़्सियाती तौर ते फिट ई न आहे त हिन खे हिन जे हवाले इंसान कया वञनि।
हींअर बि अगरि तव्हां हिननि जेल्स जे अमले जी अक्सरियत जी मतिलबु नफ़्सियाती टेस्ट करायो, साइकेट्रिक एनालिसिस कराईंदो, त हिन मां मेजॉरिटी जेके आहिनि दे आर नॉट फिट कि हुननि जे रहमो करम ते कैदियुनि खे छॾियो वञे। पोइ जेके बासर हुजनि था, पैसे वारा हुजनि था, या जिन्हनि मां डपु थियनि थो त हीअ सुभाणे असां सां विढ़ंदा, उन्हनि खे थोरी ख़्यालु कनि था, बाक़ियुनि सां चयो न इंसाननि वारो वर्ताव नथो थिए। सो हीअ जेको लका पाण ॾिठो, छाकाणि सिस्टम एतिरो फर्जाइल आहे, एतिरो जेको आहे कमज़ोर ऐं नाक़स थी वियो आहे, जो थोरो ज़िलज़िले जो झटको जेको आहे सिस्टम खे फेको कराए थो। हीअ हिकिड़ो पाण हुनजो हिकिड़ो ट्रेलर ॾिठो, हाणे हिन में भॼी विया आहिनि। हाणे ॻाल्हि इहा आहे त मूंखे सम्झ नथी अचे त जेके ही चवनि पिया त भई वापसि मोटी अचो ऐं मोटी ईंदा बि, पर ॻाल्हि इहा आहे त अगरि कंहिंखे 3 महीना टीप थियल आहे, 6 महीना टीप थियल आहे, या को हाणे अगरि हा बाक़ी उहे छो मोटंदा जिन्हनि ते बकौल शख़्स त कूड़ा केस मंशियात जा ऐं हिन जा थियल आहिनि, उन्हनि खे त पक आहे त हुननि खे 20 साल सज़ाऊं थी वेंदियूं, उहो शायदि ई मोटी। त हिकिड़ी ॾोहारियुनि जी उअं ई कराची में ऐं सॼे सिंध में लॉ एंड ऑर्डर जी तमामु हिकिड़ी ख़राबु सूरत-हाल, तमामु ख़राबु तरीन सूरत-हाल आहे। उन में ही जेके बि अगरि हिन मां अगरि 60-70 मिसाल कुझु मोटी बि अचनि था, बाक़ी 50-70-100 ॾोहारी जेके आहिनि, जेके ज़ाहिर न पिया अचनि, त दैट मीन्स के हू ॾोहारी आहिनि न। हल्के फुल्के ॾोह वारो वापसि वेंदो, मुंहिंजो बि अंदाज़ो आहे, पर जेको संगीन ॾोहनि में आहे, पोइ चाहे बेगुनाह आहे या गुनाह सबबु आहे, मुंहिंजो न ख़्याल वापसि वेंदा। त उहो तव्हांजी सोसाइटी में ऑलरेडी क्रिमिनल्स जी सोसाइटी में हिकिड़ो इज़ाफ़ो थी वेंदो। ऐं लेकिन हू ॿुधाए त हीअ ज़ियाल अंजार साहिबु जेल जो खातो त न आहे न वठसि, अली हसन ज़रदारी साहिबु वज़ीर आहिनि, उहो मूंखे कल्ह खां वठी नज़र न पिया अचे, शायदि मुल्क खां ॿाहिरि वियल आहिनि। अलाए अच्छा, ख़बर न आहे। ठीकु, का ख़बर न आहे। जेल जो वज़ीर त उहे आहिनि न। जी हा, जेल जो वज़ीर उहे। एक्चुअली इहो सुवालु उभरे ईअं थो त भई हुन में ॿियूं बैरिक्स बि हूंदियूं न। यस एग्जैक्टली। ज़िलज़िलो त सॼे जेल में आयो पिए, त ही 2 बैरिक्स वारनि जा दरवाज़ा छो खोलिया विया, अगरि मुबैना तौर ते खोलिया विया आहिनि, जो सीएम साहिब बि चवनि पिया, बाक़ी बैरिक्स जा दरवाज़ा छो न खोलिया विया, उन्हनि खे मरण लाइ छॾीनि पिया, हिननि ते रहम अची वियो अथनि। सो हिकिड़ी लेकिन ॾिसो हिन मां ॿियो कुझु थिए न थिए, अगरि सरकार कुझु जेन्युइन जेल रिफॉर्म्स आणणु चाहे त ही हिकिड़ो आई ओपनर ज़रूरु आहे। हिते त बकौल सरकार जे त एतिरा वॾा नोटोरियस ऐं नामी ग्रामी ॾोहारी न हुआ, पर ॿियनि जेल्स में त आहिनि, ऐं जेलनि जी हालति जिथे किथे साॻी आहे। छाकाणि त जिन जा IG ऐं DIG पाण में विढ़ंदा हुजनि ऐं मज़ाक ॿाराणे अंदाज़ में खातो हलंदो हुजे, त ठीकु त थियणु खपे। सखर जेल जॾहिं मां ॿियो हवालो जेको ॾियां पियो, त माज़ी में जेको ज़िया जे ज़माने टोड़े वियो, उहो त थोरे ॾींहंनि खां पोइ ख़बर पइजी वई त उहो ईअं ई न थियो, छा सबबु हो, बाक़ाइदा हथ सां टोड़ायो वियो हो, ऐं ताकी हू ॾोहारी पोइ सॼे सिंध में, छाकाणि MRD गुज़री चुकी हुई, त पोइ MRD खां पोइ जेका सज़ा सिंध खे मिलणी हुई, त उहो हुनजो हिसो हो। हिते आउं नथो चई सघां, हाणे जीअं असांजी सरकार अपीलूं करे पई त 24 कलाक में मोटी अचो, आपको कुझु नहीं कहा जाएगा, ॿार नाराज़ थी रुसी वेंदे त पोइ चए मोटी अच, तोखे कुझु न चयो वेंदो। अगरि हीनियस क्राइम वारा हूंदा त आउं त नथो सम्झां मोटींदा। उन मां ई ऐं हुन खां पोइ पाण खे कुझु अरसे में सिंध में बसि अला पनाह में रखे, अगरि ॾोहारी निकिता आहिनि कंहिं कॉन्स्पिरेसी की साज़िशी थ्योरी सां ई ॻोल्हे पियो, मञी वठूं कुझु न आहे, ईअं ज़रूरी त न आहे कुझु हुजे, ईअं बि थी सघे थो, हिकिड़ा नाहिली बि थी सघे थी, त बि अपीलूं करण सां त मोटी कोन ईंदा। मुंहिंजे ख़्याल आहे त क्रैक डाउन करणु खपे, हिकिड़ी पूरी हिकिड़ी टीम ठाहिणु खपे, जंहिंजो कमु इहो हुजे त महीनो लॻे, 2 लॻनि, 6 महीना लॻनि, 8 महीना लॻनि, इन सभिनी खे वापसि अरेस्ट कराइणु खपे। सरकार खे हिकिड़ी लिस्ट बि जारी करणु खपे, जेका पब्लिक खे ख़बर हुजे, भले 24 कलाक गुज़रनि त बाबा ही माण्हू वापसि न आया आहिनि, हिननि ॾोहनि में ही साज़ा काटे रहिया, त ख़बर त पए त हू कहिड़ी नौइयत जा ॾोहारी भॼी विया आहिनि। सरकार जारी करे न।